बंदा ब्हादर ने जेह्दी चमड़ी लाइयै रक्खी दी, जागतै कलेजा कड्ढियै मूंहै ठोकेआ, लेकिन सलाम कबूल निं कीता। उ'ऐ ते नस्ल अस आं, ते अस इन्ने कमजोर क्यों, अस एह् सोचा दे बस, होर कुछ निं। साढ़ी सोच इत्थूं ऐ भाई। नेईं, नेईं, बहुत स्हेई सोच। हां। हैं? बिल्कुल स्हेई अंकल जी, एह् इसलै इ'यै मुद्दा चला दा। ठीक ऐ ना? अगर अस बिल्कुल लोक विचारधारा। हून उत्थै बेही जाने ने ताश खेढने, में तो बड़ा एंटी आं ताश आह्लें दा खास। में पुलिस गी अप्रोच कीती, में एसडीएम गी आखेआ, में भैन चो तसीलदार गी आखेआ, ओह् कुछ निं करी सकदे। ओह् आखदे, "साढ़े बी हाल ऐ ते अस केह् आखी सकदे?" लेकिन में इ'नें आखेआ, अगर एह्दे बारे च अगर तुस इत्थै कट्ठे हो, इत्थै ते चार इक बंदे गी टॉपर देई ओड़ना, पृथ्वीराज चौहान दे उप्पर तुस कल बोलोगे भाई। हां भाई। गुरु नानक दे फैमिली बैकग्राउंड पर पूरी गल्ल करोगे। हां। तुस शिवाजी पर गल्ल करोगे, तुस राणा सांगा पर गल्ल करोगे, बप्पा रास पर गल्ल करोगे, तुस अपनी कौम पर गल्ल करोगे, गीता पर आओगे, महाभारत पर आओगे, ते किन्ना मजा आएगा। और वृद्धि भी होग ओह्दे वृद्धि कन्नै। बी होग। ते में आखेआ, भाई, अगर जित्थै इन्ना लोक कट्ठे होङन, इत्थै प्रसाद में बंडना। चलो। बहुत अच्छा। मेरे खाते पाई। बहुत, बहुत अच्छा। लेकिन इत्थै निं आना। इत्थै चुभदी ना चीजां। जो उ'नें खेलना गै, जेह्ड़े बेह्ले बैठने आदि। नेईं, नेईं, ओह्दे कन्नै आने आह्ली जनरेशन खराब होआ दी साढ़ी। हां, बिल्कुल। कमजोर होआ दी भापा जी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हैं? गलत चीजां देखदे न, जेह्ड़ा इंप्रैशन ओह् दिंदे साढ़े बजुर्ग अगर अस बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल। ओह् भाई, में आपूं आर्मी च होने दे बाद, अफसर बनने दे बाद शराब बी अस पींदे, लेकिन शराब नेईं। पार्टी जाना ते पैसे हां, हां, समझ। मीट खु'ल्ला खाना, मेरे मकाबले मीट निं खाता होना अज्ज तक। हां। शराब में करदा कोई। हां, ठीक। 21 सितंबर 2021 सब कुछ छोड़ी ओड़ेआ। अच्छा। मेरी बेटी ने बड्डी ने आखेआ, "डैडी, ओह् गल्ल करेओ जेह्ड़ी तुस नभाई सकदे।" में आखेआ, "में पत्थर लकीर मारने आह्ला आदमी आं।" हां। अज्ज तक टच निं कीता, ना शराब कीती टच, ना मीट टच कीता। बनाया उप्पर बाबा साढ़े देवते जा, उत्थै चलगे, तुसें बी सनागे। उत्थै देवी देवते जा, उत्थै आए दो त्रै, चार पंज बक्करे में कट्टे उ'नें, में मीट छोटा कराया, कटाया, बनवाया, बंडेआ, लेकिन खाद्धा। खाद्धा नेईं। ओह्दे मी परहेज थोह्ड़ा होई, अगर में मीट नेईं खाद्धा ते मी कोई परहेज ऐ, ओह् जां में कोई इंस्ट्रक्शन बोर्ड ऐ मेरे पर, भाई, में जरूर खाना ना। तो अपने ठाने दा कि नेईं खाना, नेईं खाना। बनाओ, और तुस खिलाओ। सिंह साहब, यकीन करगे ओ, में मीट दा इन्ना भारी होई गेदा हा, एक्चुअल, में मीट दी दकान लगदा ते मी पानी औंदा हा मूंहै च, में इक पैरा कन्नै मुक्की जंदा। गारंटी एह्। मेरी कुड़ी आखै, "डैडी, होर सब कुछ तुस छोड़ी, लेकिन मीट निं तुस छोड़ी सकदे।" में आखेआ, "में जिंदगी में जेह्ड़ी चीज छोड़ना, में हत्थ निं लांदा उसी।" हां। लेकिन आदमी गी ओह्दे आस्तै कोई बने, इत्थै ताश खेलने कन्नै साढ़ी जनरेशन कमजोर होआ दी, कमजोर होआ दी। नालेज बगैर चला दी, बिल्कुल। तबाही होआ दी। बिल्कुल। और इसलेई साढ़े दो घर इत्थै सिनेमा बने दे, ओह् साढ़े हावी होआ, साढ़ा मुड़ा ते पिच्छे मारी गेआ। कमजोरी साढ़ी, क्योंकि अस रातीं दिनें ओह्दे घर बड़ने आं, अपना करैक्टर गी मजबूत निं साढ़ा। हां। इत्थै कोई कांफ्रेंस होई ते मिगी सद्देआ उ'नें, भाई, इत्थै मीटिंग होई, मिगी सद्देआ, "भाई, आओ तुस इत्थै।" उत्थै गल्ल चली, भाई, इ'यां गल्ल बात। में आखेआ, "मिगी एह् पैह्लें पुच्छो, तुस कमेटी करना, इं'दे पर कमेटी करन आई गे, पैह्लें तुसें अपने मुड़े गी सुनेआ, तुं'दे घर रातीं केह् लैन गेआ?" हां। क्यों जी? हां, बिल्कुल। ओह्दे अगेंस्ट, में गल्ल अगेंस्ट निं, गल्ल असूलें दी ऐ। ते ओह् बोझ बने दा, तेरी जनानी घर ऐ, तूं उं'दे घर रातीं केह् लैन गेआ? हां। में केहा, "थुआढ़े घर गै कोई बंदा बड़े, तुस छोड़ दो।" नेईं, ते में आखेआ, "फिर उ'ऐ मसाल, इत्थै निं कमेटी करनी फालतू।" कोर्ट च केस ऐ, ओह् उत्थै डिसाइड होएगा। जे पूरा म्हल्ला खराब हो जाए। उल्टा मेरे पर खराब होए। हां। अगर मारे, ओह् मत, में केहा, गल्ल बदलदी निं ऐ, गल्ल असूलें दी ऐ। असूल दी। हां। में ओह्दे घर गै निं जां, ते फिर मिगी कोई आखै, मेरे घर कोई बड़ा ऐ कि में जान दिन्ना उसी? हां। एह् निं गल्ल सोचा दे। इज्जत, चाहे ओह् किसे बी कौम दा बंदा ऐ, इज्जत ऐ ओह्दी भाई। इज्जत ही ते ऐ हर, हां। जेह्दे पिच्छे बंदा जिया दा। हां। तो एह् निं करना अस, केईं अस ओह् आखदे पागल ऐ, जबान ठीक नेईं, ऐ। अंकल जी, लिमिट, जिन्ने बंदे दा रिस्पैक्ट होग, जिन्नी सोच होग, ओह् उन्नी गै गल्ल करी सकदा। ओह्दे अग्गें ओह् दिक्खी गै निं सकदा। असें सोचेआ दा कि भाई यार, बड़े बड़े आखेआ, लेकिन में आखेआ हून, में इ'यां लंघी गेआ, में दिक्खेआ कि भाई एह् गेआ हून पता निं कोह्दा सिर इन्नै खाना। नेईं, नेईं, नेईं। अज्ज ते शुक्र कीता कि तुं'दे नै गल्ल होई गेई ऐ। ते हून औने अस असली टॉपिक पर। हां।